भैया, ये दुनिया में गरीबी सबसे छुआछूत के बीमारी है। अगर आप अमीर बानी, आपके द्वार पे 10 लोग जुटा रही, हर कहना मानी। जैसे आप गरीब हो गई नी, केहू से 2 रुपया मंगबो करब तो देवे में एक बार संकोचाई। दूरही से देख के लोग भागे लगी कि फलनवा आवत बा। इसे कवि जी लिखले हुआ ने भैया, आवेले गरीबी दासहीन हो जाला, चिन्हलो आदमिया आना चीन हो जाला। ए भैया, सुख सब बांट लेला, सब हाथ बटावेला सुख में, लेकिन दुख में केहू ना बटावे। सुखवा में सब केहू आपन कहाला, मतलबी हो जाला। एक लोटा पानी मुमकिन हो जाला, एक लोटा पानी मुमकिन हो जाला। ए भैया ए बाबू चिन्हलो आदमिया आना चीन हो जाला। ए भैया, जे स्वतंत्र बा, जे संपन्न बा, ओके तनको संतोष नहीं थे। संपन्न स्वतंत्र बाटे फिर भी ना संतोष बा। के कवनो न होश बा, धनी होत देख के बेदी
भैया ए बाबू चिन्हलो अदमिया आना चीन हो जाला। का करबा ए भैया कलजू के यह रीति रिवाज बा, बात के सब जानता। कलयुग समैया के यह बात रीत हो, भाइयों से दुश्मन ना भाइयों से हित हो। हंसे राज के मनावा मलिन हो जाला, लोरिक गुलाब